ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त बने रहो मोर वीडियो में आखिरी तक के। आज काय करबो अउ काय नहीं करबो तेला देखा है। अउ अब मैं काय कहाँ, अब नेवता दे हव लेकिन एको झन आए नहीं हे, है। अउ अभी भी समय हे भाई, आप मन ला बलावत हन। अउ आखिरी दिन ला दुनिया देखथे, त हमू मन ह अब 2 घंटा अउ समय देवत हन भाई। थोकन धर के आवा, त टिकावन ह कते अकन दिखी, तब टिकावन कते अकन दिखी, मतलब समझ जाओ कि आज का के टिकावन टिकबो तेला, ठीक है ना। हाँ, दीदी मन ह सब नाश्ता झोंक झोंक के जावत हे संगवारी। है, त हमर मन के अक्ति पुतरी, हमर मन के मतलब पारा भर के मिल के हमन ह अक्ति पुतरी के बिहाव करे हन संगवारी हो। त ए मेर आना निपोर, ओतका धुरिया हवस हमरो मन डहर की त। अई नाती हे त निकी बोया भारी। ए देख ले संगवारी, हमरो मन डहर अइसे कि कहत हे, त ए मोर नाती हरे, एला मैं बलाए हंव, त ए दे अइसे भाई। त चल, अब काय गोठियाबे संगवारी मन ला, काहीं किबे? संगवारी मन ला जय जोहार, राम राम संगवारी हो। अउ टिकावन टिके बर आवा कहि ना। अउ टिकावन टिके बर आहू। जल्दी आवा, 2 घंटा भर बाँचे हे किबे। हव। अउ 2 दिन सिरा गे तेल अउ माइन में। हव। त ना। त लेवा संगवारी हो, मैं जात हूँ, राम राम, जय जोहार। एक डोकरी करा गोठियावा कि मोर ऊपर खपल दी संगवारी हो, तब मोर करा गोठ बात में बने रहा आखिरी तक के, ठीक है ना? काकर लइका रे भागत हे। आधे मन सुनता होवत हे, अतका अतका कन पाए हन अइसे कहिके। त ते कइसे खड़े हस दाऊ आदमी? संगवारी मन ला कुछ बोलना चाहबे? काबर? अच्छा, मगन मस्त हे। चल ठीक हे। त ए दे, ए मोर लइका हे, चाय बांटत हे। है यहाँ देती, ए दे बइठे हे। त देखा संगवारी हो, आप मन ला आही अइसे कहिके कतका सुंदर व्यवस्था बना के रखे हन, पर्रा सजा सजा के नाश्ता पानी पोरसत हन, ओकर बावजूद अभी ले कोनो नइ दिखत हव भई। अउ हमन ह काकरो घर कुरिया म नइ रखे हन भई, एकर सेती काकर घर में रखबो, काकर घर में नइ रखबो, अइसे कहिके। त मस्त ए हरे महामाया मंदिर हमर गांव के, तेन जगह एदे पुतरी पुतरा ला रखे हन, अक्ति पुतरी कहिथे, तेकर बिहाव अब कर डरेन, आधा बाकी हे भई, फेरा उरा कहिथे तइसने हा, सात भांवर गा। होगे। त देखा संगवारी हो, हई अबे पर्रा के नाश्ता पानी ह त आप मन ला दिखत होही। त हमन ह, हमर घर के परिवार छह झन हवा, त अब छह झन हवा, त 2 दिन ले नइ आ रहे हन, त एडवांस में अब माइन भात हमर चुक गे कहि दे। माइन भात हे जी, ए दे तिल्ला रे, बने अंजोर में बने दिखबो। त ए जइसे, त हमर माइन भात ह चुक गे, हई त भात बासी थोड़े बाँचे रही गा, त संझा बिहनिया के नाश्ता ह बाँचे रहिथे, आनी तो देती। हई, कह दे, नाश्ता पानी के ना हो, कह देते हो। हाँ, हमरे, हाँ, हाँ गा, हाँ। त ए दे संगवारी हो, त बकायदा एकदम लहसुन, मिर्चा, जीरा, सरसों, काही कुछ कर करके नइ तलथे सरसों तेल में, त इतने मुर्रा के हाथ मस्त हरदी डार के पिंवरा पिंवरा तले हे संगवारी हो। अउ नून ला भुलावत हव, नून ला चुप ले डारे हे, तइसे लागथे। सुगंध से पता चलत हे, चीखे नइ हव भाई। हाँ? चीखे देखा। हाँ, चीख के देख ले। ओमन आही त नइ चीखही, त हमन ह चीख चीख के बताबो, त मतलब का हे, कइसे संगवारी हो? मंडप दिखा, अच्छा से मंडप एक नंबर सजे हे। अच्छा, देखा था? अउ एती आए बार ओला काय लागत हे ओला? काय कहा, अब नतनी ने उच्चा देख ले। त देखा हे, अब एला मैं कहाँ लेके भीतरहां तेला देखा हे संगवारी, आवा मोर पाछू पाछू। अब दिखित जे। जो भी है, एक ना हटना भूल। एक सब झन मातावन नहीं की लगा। अब नहीं लगा, लाओ। त तुमन जे हरा नहीं आवे, चिंता मत कर। तुमन नहीं आवे, चिंता मत कर। है, त ए दे, ए माया मंदिर है, मत देख लल्ली, जबरदस्ती नहीं कर। अउ जे नहीं किथे तेकर मैं नहीं लाऊं भाई जबरदस्ती। अब तोर संगवारी हरे, ओ ढकेले हे मोर लइका ला। काई नहीं हुआ, काई नहीं हुआ। ऐसे फोटो खींच खींच के डाल दे। हाँ। लेकिन हमरे हमरे बनाए कर। चल, चल बेटिया, बाहिर में जाबो। ये बने हंसिया नहीं बजा। चल। अब ओती घूम के जा। ओती घूम। काबर वहाँ मतलब टाइम हुई इसी के। त ए दे संगवारी हो, फाइनली ये मंडप जगह महू ह आ गे। हई अब ढेड़हिन ढेड़हा बैठे, त मन तो ढेड़हिने ढेड़हिन बैठे हे, देख लेवा। तो कन तीर ले लाके देखानी है। हई अउ गर्मी आवे झन ऐसे कहिके। अब मड़वा जगह तो पंखा वंखा नहीं लगावे है, त पंखा दे बोल ला काबर ताली पीटे रे। सीलिंग फैन हवय। करे बर लगे सीलिंग फैन। देखा ना, देखा ना। त ये दे बकायदा, एला काय कहिथे संगवारी हो, जानथव ना? धुकना। धुकना नो हे, हवा लेके पंखा। धुकना। त ये देखा संगवारी हो, ये दे सुंदर अकन, मतलब एक ठक धुकना में दुनों काम चलत हे। अब पंखा के धुकना की चपनो हा। गलती से और तीन गो दिया बुझा गे हे और बारा नहीं आ। टीवी धुके तेकर से चिंता है। हाँ, वीडियो के भैया केतला कमेंट करी। ये जैसे। का एमा ढेढ़ी कोन हे? ढेढ़ा कोन हे? का संगवारी हो, मैं ना आप मन ला इकर मन के नाम बतावत हंव। एक श्री राम। हाँ, त अब दूल्हा राजा के श्री राम अउ दुल्हिन के जानकी। हाँ, त एकर श्री राम अउ जानकी, हाँ, त दुनों झन के अब्बड़ बिहाव हो गे, आज मंगलसूत्र घलो पहिरा डरे हे, मांग में सेंदूर भरा गे, भांवर भर बांचे का या? अई सबो हो गे, त सब हो गे, तेकर बाद टिकावन टिकथन। अच्छा, हाँ, त अभी अब मैं टिकावन नहीं टिके हंव भाई, मोर टिकावन ला देखा, हाँ, मैं यूट्यूबर हरंव, तेकर सेती अब्बड़ अकन टिका ना संगवारी हो, तेकर सेती भारी अकन धर के आ। इकर मन के दिल खुश हो गे, है। ट्रैक्टर भर दे आहे। है, त बात ऐसे ना संगवारी हो, है, मोर गाड़ी बइला हदीद हदीद करथे नहीं, है, त गाड़ी बइला माय हन गा, तब ते मान ले नहीं पाया, सीधा टिकावन ल पाय हन गा, अभी पहुंचे हन। ई बात हरे ना संगवारी हो, त वीडियो में आखिरी तक के बने रहा, अउ छुटपुट या लाइक, शेयर, बाकी तो बाकी भी अंदर। तो आप चला संगवारी हो, मैं टिकावन टिकावन पावे जाके। ए ले जा तुमन। जा। हाँ, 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 लेना, लेना, चल। सुन ना, अरे, मैं बने आवत हूँ, नहीं रे। आत हस। करिया थोड़े दिखत ना। हटा ना, हटा ना। हटा ना गा। चेथी कोती तो। चेथी बढ़िया दिखत हो, बने दिखत हो। सुन ना, बढ़िया दिखत हो। हाँ, नहीं तो हाँ, ओकरे से पीछे का हाँ, हाँ, चुपा ना, चुपा ना। अरे, बाहर आवत हे। छोड़न का मोला गा। अभी चालू मत कर, नहीं। त संगवारी हो, पहिली जमाना के मन हड़िया कुड़े ला टिकय नहीं, तइसने मोर बेटी हा हड़िया ला टिकहां अइसे कहिके बने सुंदर माटी के दतकीच जन बनाए रहिस हे, त ओला पको के टिकबो माँ अइसे कहिके चूल्हा मोरे ते ओ दू चानी होगे संगवारी हो। हई अब हड़िया कुड़े ला कहिके तइसने गा, हई तब काय करबे, समय समय के बात हे। हई त ओकरे सेती हमन हा हमर गांव में अब इकर मन के बर बिहाव में पैसा कौड़ी नहीं मांगत हन, ना बर्तन भाड़ा नहीं मांगत हन, नहीं पैसा मांगत हन भाई, ओला गिनत बनही, धरत बनही, ठीक है। त टिकावन टिके बर आ देवन पैसा धर धर के, हाँ भाई, बर्तन भाड़ा ल हमन काय करबो, आजकल प्लास्टिक के कप अउ प्लास्टिक के डिस्पोजल मन में हमन हा खा पी लेथन, त बर्तन भाड़ा के जमाना नहीं है, नहीं, हमन ला नहीं चाहिए गा बर्तन भाड़ा, हमन ला पैसा चाहिए, ताकि अब अतका मेहनत से बर बिहाव करे हन, बाजा रुंजी लगाए हन तिकर मन के, अब वो तुमन दहा तेने ला हमन हा ओती देबो गा। ओइसने ताय अब पैसा ला जानथव नहीं, कति कति जाथे तेला। ककरो पैसा ककरो घर में एक खाई नहीं रहय, तेला चार झन मिल के करत हन। हई, अब एक झन के नो है, तब ओइसने चार झन टिकावन टिकहा, त पैसा हा जादा होही, हई, त हमर बाजा रुंजी मन के देबो गा। अब बांच जही ते हमरे, तब कोन कोन आवत हे, तेमन कमेंट करके बतावा भाई, थोकन जल्दी जल्दी आवा। अब 2 घंटा हे कहात हंव, अब 1 घंटा होगे मोला नरियावत, 1 घंटा होगे ना नरियावत। हाँ, कहीं मुकारू घलोक ला नहीं देवा संगवारी हो, ईद मोल दुख लागथे। तब चला, जय कहाथे, त फेर टिकावन टिकना शुरू करबो। आई, सब टिकावन टिके ते लानिया, तीर रे देखानिया, यहाँ दिया, यहाँ दे, धरत नहीं होई। ऐसे देखा, हाँ भाई। ए दे, त हमन पैसा टिकत हन संगवारी हो। मोरो टिका गे, मैं अतका कला टिके हंव, मैं गाड़ी बइला वाली हरव ता, ठीक है ना? अब बाकी मन के हर रखा है एती तेती भाई, नहीं, ओ दोती रखा है तैसे लागथे ओहू में, ओहू में भरा है संगवारी हो, ओ मतलब गनगुनी तिरिया डरे हन, ठीक है ना? झोला झांगरी में भर के आ रहे हो संगवारी हो, अब एला खोल के देखा, ऐसे कहिके हा त एला तो खोल के नहीं देखा सकन भाई, अब गिफ्ट, गिफ्ट होथे, हाई, त अब चाहा पानी पिए बर एमा देवत हन, अब समझ जाओ, चाय पानी पिए बर देवत हन त काय हरय, अब सगा सोदर आथे त चाय पानी हत व्यवहार हरय, नहीं त अब ए दे, अब सामान ला पहिली रख देव संगवारी हो, नहीं, अब ए दे दतका कन टिकत हव, 5000, देख ले, 5000 टिकत हव मैं हा, त ए दे, मैं हा, त अतका काय हो, ले बता। हाँ, तानिया। बेटी मन बर चिल्हर नहीं। हो गे। अबे हमर टिकावन के। त मीनू बर होना चाहिए। ले त जतका कमात हन ततका ले ही। एमन काय करी? एमन काय करी? कतको कन चघाव दे हाथ धर के आहे। चघाव ने। मंती ले लाग देखा दे। ए दी में ले लाग देखा दे। एक गुच्छी। पहने हे, हार पहने हे, मंगलसूत्र पहने हे। हट ना रे मीनू टूरी। ले एक बेर अउ टीप दे, एक खींच दे। चल। हाँ, चल। नहीं, वो वीडियो बनाथे। वीडियो बनाथे। तो तोर नाम का हे? चल बता। ललिता। अउ एकर मन के नाम का हे? एकर मन के, एहे राम जानकी। अच्छा, श्री राम जानकी। मतलब कार्ड छापे रहिस ना संगवारी हो, सब घर पहुंचे हे कार्ड ह, बारी बारी करके, तेकर सेती नाम सब ला पता हे, है नी? त महू उहीच नाम ला बताए हों गा, एकर ला झन पतिया, झन पतिया, मोर ला पतिया लागही, है नी? त त देखा संगवारी हो, यहाँ दे चघाव में बने सुंदर माला हे, अउ ये दे मंगलसूत्र, अउ काय गुलू बंद कहिथे दई नकलेस, त नकलेस के जगह में हाँ सुंदर ये दे घुंघरू लगे लगे वाला माला, अउ बेकार ह काय जैसे रहिथे तेल काय कहिथे दई देल मन ला, अहू पहिरे हे। त बने बने आशीर्वाद देवव। अब चल ना मोर कोती ला। हार। हार। हाँ, हार कहिथे नहीं। हाँ, त संगवारी हो, बने बने आशीर्वाद दहा, ठीक हे ना? अब सब चीज तो हो गे, अब चाय पानी नाश्ता करबो खाबो। अब काय बर हाँसत हो ते तुहीच मन जानव गा। चल। मोर दाई पहिली टिक के गिसे, अब लइका मन के पारी। त पैसा ल पहिली मढ़ात हस ने? त कैसे करना? हाँ, चल। हम बतावा नहीं, पहिली बार आए हन त। अउ ढेड़िन ढेड़न, ढेड़ही मन के तको चाँव टिक दे बेटी, मैं नइ टिके हँव वो। महू नइ टिके हँव दाई। अउ पापा, ढेड़िन, ओकर मन के नहीं आ, इकर। हो गे, हाँ, ओकर मन के पर ले। का हो गे वो, देखा। अरे, चाय ह सुबह पड़ जाही, ऐसे भी कहा थे। अब बात ऐसे ना संगवारी हो, अब मैं जतका बेर ले आवा, ततका बेर ले ओरियाते छो, ओरियाते छो। नहीं, दादी, मुर्रा नहीं बुला जाही, एती बर सिलहा जाही। अच्छा, मतलब सिलहा जाही कहा थे, झड़ी पानी, हमर कोती झड़ी पानी चलत तैसे लागथे, तेकर से भी सिलहा जाही कहा थे संगवारी हो, है नी? अब एकर गोठ अब इतने नहीं लागत हे गा, झड़ी पानी में सिलहाथे गा, है? त ये गरम गरम निकाले होही, त सिलहा जाही, ऐसे भी कहा थे। निकाला था? हाँ। ले, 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 तो बस में खींचा। और अब्बड़ चुकू खाथे के बकायदा वहाँ चढ़ाए हे। देखा तो संगवारी कहा हे। त अब कोन कोन आवत हे, जल्दी जल्दी आवा भाई, मैं अगोरत हँव। ऐसे संग में एक ठक सेल्फी हो जाए, ऐसे तो संगवारी हो। मन अब्बड़ गोठियाथे। भाई,